محمد وآله وأصحابه أجمعين. أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. ولا تقولوا لمن يقتل في سبيل الله أموات بل أحياء ولكن لا تشعرون. ولنبلونكم بشيء من الخوف والجوع ونقص من الأموال والأنفس والثمرات وبشر الصابرين الذين إذا أصابتهم مصيبة قالوا إنا لله وإنا إليه راجعون. صدق الله مولانا العظيم وبلغنا رسوله النبي الكريم ونحن على ذلك من الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل وسلم بارك على سيدنا ونبينا ومولانا محمد وآله وأصحابه أجمعين. الصلاة والسلام عليك يا رسول الله. الصلاة والسلام عليك يا حبيب الله. الصلاة والسلام عليك يا رحمة للعالمين وعلى آلك وأصحابك يا شفيع المذنبين. मुअज़्ज़िज़ सामीन हज़रात, प्यारा मुसलमान भाइरो, अॼो की ही बाबरकत महफ़िल जीअं त तव्हांखे ॿुधायो वियो, हज़रत क़िबला पीर साईं सूर्य बादशाह रहमतुल्लाह ताला अलैह जे याद जे सिलसिले में हिन शहर जे दोस्तनि जमात जे फर्दन गॾिजी ही अज़ीम शान प्रोग्राम मुनाक़िद कयो आहे. तव्हां सिजल थे खां वठी हिन टाइम ताईं काफ़ी कुझु ॿुधो आहे. मूंखे बि हुकुम थियो आहे त आउं बि तव्हांजे ख़िदमत में चंद ॻाल्हियूं अर्ज़ कयां. मूं तव्हांजे आॾो क़ुरान मजीद जूं 2 आयतूं सॻोरियूं तिलावत कयूं आहिनि. सभ खां अव्वल आउं तव्हांजे आॾो उन्हनि आयतुनि जी माना ऐं उन्हनि जो मफ़हूम मुख़्तसर तफ़सीर अर्ज़ कंदुसि. पोइ उन जे रोशनी में तव्हां हज़रत सूर्य बादशाह रहमतुल्लाह अलैह जे तहरीक खे ॾिसजो ऐं संदन क़ुर्बानीअ खे उन्हनि आयतुनि सॻोरनि जे रोशनी में तोड़जो, तकजो, फ़ैसिलो तव्हां पाण कजो. मूंखे वधीक चवण जी का ज़रूरत दरपेश कान ईंदी. चइबो आहे त हथ जे कंगण खे आरसी जी ज़रूरत कान पवंदी आहे. इन जे लाइ अहिड़ो मफ़हूम ऐं प्रोग्राम आहे जो तव्हीं अज़ ख़ुदि हुन मां मतिलब हासिल करे सघो था ऐं उन तहरीक जे बारे में ख़ुदि ॼाणे सघो था त इहा तहरीक केतिरे क़दुरु आम हुई. सभ खां अव्वल आयतुनि जी माना अल्लाह ताला जल जलालू अमन वालू जो पाक कलाम पढ़ियो वेंदो तव्हांजे लाइ, असांजे लाइ बाइसे रहमत थींदो. मूं क़ुरान करीम जी जेका आयत सॻोरी पढ़ी उन जो तर्जुमो हिन तरह आहे. अल्लाह ताला फरमायो वला तक़ूलू लिमन युक़तलु फी सबीलिल्लाहि अमवात बल अहयाउन
वलाकिन ला तशऊरून। अल्लाह साईं उन्हनि खे हुकुम थो करे जेके अल्लाह खे वहदहू ला शरीक मञनि था। अल्लाह साईं उन्हनि खे हुकुम थो फरमाए जंहिंजो ईमान आहे त हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा अल्लाह जो आख़िरी नबी आहे। अल्लाह ताला उन्हनि खे थो फरमाए जंहिंजो अक़ीदो आहे त इस्लाम अल्लाह जो सचो दीन आहे। अल्लाह ताला उन्हनि खे थो फरमाए जंहिंजो अक़ीदो आहे त अल्लाह जो कलाम क़ुरान मजीद ख़ुदा जो सचो पाक किताब आहे। इन नज़रिए वारनि सां ख़ुदा ताला मुखातब आहे। जेकॾहिं कंहिं माण्हूअ जो इन आयत करीमा सां क़ुरान पाक जे हिन मफ़हूम सां इन्हनि लफ़्ज़नि सां इख़्तिलाफ़ आहे ऐं चवे थो त आउं इहा ॻाल्हि न मञींदुसि, पोइ उनखे असीं सिर्फ़ु एतिरो चवंदासूं त इहो असांजे दीन जो माण्हू न आहे। अल्लाह खे अल्लाह मञण वारो न आहे, रसूलुल्लाह खे अल्लाह जो नबी नथो मञे, क़ुरान करीम खे अल्लाह जो किताब नथो तसव्वुर करे ऐं दीन इस्लाम खे अल्लाह जो सचो दीन नथो मञे। हाणे जॾहिं इहे चारई ॻाल्हियूं इन में न आहिनि, पोइ जेकॾहिं न मञे क़ुरान करीम जी ॻाल्हि त हुनजी मर्ज़ी आहे। पर जंहिं शख़्स जो अक़ीदो ईमान आहे त अल्लाह हिकु आहे, रसूलुल्लाह ख़ुदा जो नबी आहे, क़ुरान अल्लाह जो किताब आहे ऐं दीन इस्लाम सचो आहे, पाण खे मुस्लमाननि जे जमात में शामिल थो करे, त उनखे अल्लाह ताला फरमाए थो त हीअ ॻाल्हि तोखे यकीनन मञणी आहे ऐं ज़रूर मञणी आहे। उहा कहिड़ी ॻाल्हि आहे? अल्लाह ताला फरमायो वला तक़ूलू लिमन युक़तलु फी सबीलिल्लाहि अमवात। जेको शख़्स अल्लाह जे दीन जे सरबुलंदीअ जे लाइ ख़ुदा कारण पंहिंजो सिर वढाए वञे, हिन दुनिया मां लाॾाणो करे वञे, भली तव्हां हुनखे दफ़न करे पूरे मोटी अचो। अल्लाह ताला फरमाए तो मां रब करीम पंहिंजे क़ुरान करीम में तव्हांखे हुकुम थो फरमाया त इन शख़्स खे मौल न चइजो, बल अहयाउन। अल्लाह ताला जल जलालहु अमन वारो फरमायो त इहो जेरो आहे ज़िंदा। या इलाहल आलमीन, कीअं जेरो आहे? असांजे आॾो तड़पी तड़पी गुज़ारे वियो, असांजे आॾो हुनजी धड़ मुंडीअ खां धार थी वियो, असां हुनजो जनाज़े जी निमाज़ पढ़ी हुनखे क़ब्र जे अंदरि दफ़न कयो, हू असां सां ॻाल्हाए कोन थो, हुनजी नब्ज़ कम कान थी करे, हुनजे दिलि जो दौरो बंदि थी वियो आहे, कीअं जीअरो आहे? अल्लाह ताला जल जलालहु अमन वारो फरमायो वलाकिन ला तशऊरून। उनखे मूं रब करीम अहिड़ी हयाती अता फरमाई आहे जंहिं हयातीअ खे तव्हां सम्झी नथा सघो। तव्हांजे आॾो असांजे आॾो हज़ारे मिसाल आहिनि। अवां ॾिसो पिया, ही दोस्त तव्हांजे आॾो प्रोग्राम खे महफ़ूज़ पियो करे कैसेट में, असीं ॻाल्हायूं पिया, चुरूं पिया, ॾिसूं पिया, गुफ़्तगू कयूं पिया, इहा मुकमिल तस्वीर सदियुनि जा सदियूं इन जॻह ते महफ़ूज़ हूंदी। पर तव्हां असांखे सम्झ में त नथी ॻाल्हि अचे त कीअं थी थिए, इन जो तरीक़ेकार कहिड़ो आहे, अलाए कहिड़ो हिन में फन रखियल आहे, अलाए कहिड़ो हिन में जादू रखियल आहे। हक़ीक़त आहे थिए पियो, पर असांजे सम्झ में न अचे त इनकार कोन कंदासीं। रब्बुल आलमीन जी ज़ात बाबरकात फरमायो त जंहिंखे तो पूरी आयो आहे, जंहिंखे तो दफ़न कयो आहे, जंहिंजो तो जनाज़ो पढ़ियो आहे, जंहिंजी मुंडी धड़ खां धार थी वई आहे, ज़ाहिरी तरह मरी वियो आहे, तुंहिंजे नज़र में मरी वियो आहे, पर मां रब्बुल आलमीन फरमाया तो तोखे सम्झ नथी पए अचे, मां तो चवां त इहो जहिड़ो आहे। मञणो पवंदो त असांजी सम्झ जो कुसूर आहे त मरण खां पोइ कीअं जहिड़ो आहे। अल्लाह साईं जल जलालहु मन वालो फरमा त वलाकिन ला तशऊरून, तव्हांखे शुऊर न आहे, तव्हांखे सम्झ न आहे। इन जे करे मां रब्बुल आलमीन फरमाया थो त तव्हां शहीद खे मौल न चओ। छो भला?
अल्लाह ताला फरमायो तबारकल्लज़ी बियदिहिल मुल्क व हुवा अला कुल्लि शैइन क़दीर अल्लज़ी खलक़ल मौत वल हयात लियब्लुवकुम अय्युकुम अहसनु अमला। बरकत वारी ज़ात रब्बुल आलमीन जी जंहिं हिन जहान खे पैदा फरमायो आहे, ही मुल्क उन जे हथ में आहे, कुल शइ ते कुदरत रखण वारो आहे। ऐं उहो रब करीम हुआ जंहिं मौत खे बि पैदा कयो आहे त हयाती खे बि पैदा कयो आहे। अल्लाह ताला फरमाए थो मां उहो रब्बुल आलमीन आहियां जो मौत जो ख़ालिक बि मां आहियां, हयातीअ जो ख़ालिक बि मां आहियां। जेकॾहिं मां रब करीम जी ज़ात बाबरकात कंहिंखे मरण खां बाद में बि हयाती अता फरमाया त मां अल्लाह जी मर्ज़ी आहे। मरण खां पोइ बि जहिड़ो ऐं मरण खां बाद बि हयात, तंहिंजे करे ख़ुदा ताला मनो फरमाए सख़्ती सां ख़बरदार वला तक़ूलू, मता चयो अथव त को शहीद मरी वियो आहे, बल अहयाउन, बल्कि जहिड़ो आहे। ठीकु आहे साईं, चइबो आहे ॾाढे जे लठ खे ॿ मथा, जाॾे वणेसि ताॾे खोड़े। रब्बुल आलमीन आहे, मालिक आहे, असांखे चयईं न चओ, अव्हांजी ज़ुबान ते तालो लॻी वियो त शहीद खे मुअल नाहे चवणो। ठीकु आहे, कोन था चऊं, मनो थो करे रब करीम त न चओ, पर असांजे दिलि में त वहम आहे, ज़ुबान सां खणी नथा चऊं त शहीद मरी वियो आहे, पर दिलि में थोरो थोरो ख़्याल थिए थो यार मरी त वियो आहे। अल्लाह ताला वरी ॿी आयत नाज़िल फरमाई, वला तहसबन्नल्लज़ीन क़ुतिलू फी सबीलिल्लाहि अमवाता बल अहयाउन इंद रब्बिहिम युरज़क़ून फरहीन बिमा आताहुमुल्लाहु मिन फज़लिही। अल्लाह ताला फरमायो मां रब करीम जी ज़ात जीअं तव्हांखे मनो फरमाई आहे त शहीद खे मुअल चवणो नाहे, अहिड़े तरीक़े सां मां रब करीम तव्हांखे मनो थो फरमाया त शहीद खे मुअल भाइणो बि नाहे। याने न को ज़बान सां तव्हां चओ त मरी वियो आहे, न को वरी दिलि में तसव्वुर कजो, अव्हांजी दिलि बि ईअं चवे त शहीद जीअरो आहे। छो त मोमिन मुस्लमान जो ईमान ऐं अक़ीदो इहो हूंदो आहे, ऐं मोमिन चइबो बि उनखे आहे जंहिंजे ज़ुबान ते जेका ॻाल्हि हुजे दिलि में बि उहा हुजे, जेका दिलि में हुजे ज़ुबान ते उहा हुजे। इक़रारुम बिल लिसान व तस्दीक़ुन बिल क़ल्ब, ज़ुबान सां इक़रार हुजे ऐं तस्दीक़ दिलि सां हुजे। अल्लाह ताला फरमायो मां तव्हांखे पहिरीं आयत में मनो कई त शहीद खे मुअल न चओ, ऐं ॿी आयत में वरी तव्हांखे मनो फरमाए त शहीद खे मुअल भाइयो ई न। सुभान अल्लाह। इन ॿी आयत में अल्लाह ताला हिकिड़ो दलील ॾिनो आहे, बल अहयाउन इंद रब्बिहिम युरज़क़ून फरहीन बिमा आताहुमुल्लाहु मिन फज़लिही। अल्लाह ताला फरमाए थो इन्हीअ जे करे तव्हां उन्हनि खे मुअल न भायो जो माहू अल्लाह वटि जीअरा आहिनि, ख़ाली जीअरा न आहिनि, बल्कि युरज़क़ून, मां रब्बुल आलमीन जो रिज़्क़ रोज़ी बि वापराईंदा आहिनि। रुगो रिज़्क़ रोज़ी न वापराईंदा आहिनि, बल्कि फरहीन बिमा आताहुमुल्लाहु मिन फज़लिही, मां रब करीम जल जलालुहु व मनवालुहु पंहिंजे फज़ल सां शहीदनि खे जो कुझु अता कंदो आहियां उन ते ख़ुशियूं मल्हाईंदा आहिनि। अवां अंदाज़ो कयो ख़ुदा ताला कहिड़ा मज़बूत दलील फरमाया। असां रुगो रब्बुल आलमीन जे फरमान ते बहैसियत मुस्लमान मोमिन हुजण जे ईमान आणियूं था, पर हिते त ख़ुदा तबारक व तआला असांजे आॾो कवी दलील पेश कया, मज़बूत दलाइल पेश फरमाया। उन दलीलनि में अल्लाह ताला फरमायो त जेको तव्हांजे आॾो दीन जे ख़ातिर सिर वढाए वियो आहे, अवां उनखे मुअल न भायो, उनखे मुअल न चओ, हो त मूं वटि खाईंदो बि आहे, पीअंदो बि आहे, रिज़्क़ रोज़ी बि उनखे मिलंदो आहे, ऐं अल्लाह ताला जे इनामनि ते ख़ुशियूं बि मल्हाईंदो आहे। इस्लाम जी तारीख़ असांजे आॾो रोशन बाब आहे। सुबुह जो सिज उभरंदो आहे न त सॼा पर अंधो बि चवंदो आहे सिज उभरियो आहे, वीचारो हुनखे नज़र कान्हे, पर हुनखे ॾींहं जो बि मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अंदाज़ो थी वेंदो आहे त ॾींहुं आहे, भली हुनखे नज़र न हुजे,
पर ॾींहुं शइ अहिड़ी आहे जो सॼो तो सॼो चवंदो ॾींहुं आहे, पर अंधो बि चवंदो हज़ार ॾींहुं थी वियो। इस्लाम जे तारीख़ जो बाब इन सिज खां वधीक रोशन आहे। इस्लाम असांखे ॿुधाए थो नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़माने में हिकिड़ी लड़ाई लॻी आहे। उन लड़ाई में कुझु शहीद थिया, कुझु असहाब सगोरा जेके शहीद थिया तन खे मदीने शरीफ खणी आया, जन्नतुल बक़िया जे क़ब्रिस्तान में दफ़न कयूं। अदाइनी हमरा खे सिगरेट जी मनो कयो। तव्हां थोरो अदब कजो, माफ़ बि कजो, फाथाओ अची मुलनि में। हाणे मुलनि खे घुरायो अथव त हाणे मुलनि जूं ॿ टे ॻाल्हियूं ॿुधो बि। ही महफ़िल क़ुरान हदीस जी आहे, हिन में सिगरेट नोशी जी मनो आहे, अदब जे ख़िलाफ़ आहे। हेॾो क़ुरान पियो पढ़े, तुंहिंजो सूटे मथे सूटो लॻो पियो हुजे, सुठी ॻाल्हि न आहे। मां तव्हांजो घणो टाइम कोन थो वठां, बसि सिर्फ़ु अधु कलाक खां पोइ दुआ ख़ैर जी घुरंदुसि। छो तव्हांखे ॿार लॻी हूंदी, घणी सिगरेट ई पिया पिटींदा, ख़ुदा करे मुला मोजान छोड़े। फ़क़ीर ख़लीफ़े अला रखे साईं मूंखे कयो फ़ोन, साईं टाइम ॾियो असांखे हिंगोरने जे लाइ। मुंहिंजे करे छॾियो, मूं वटि टाइम आहे कोन, ॾाढो मसरूफ़ माण्हू आहियां, जमाती प्रोग्राम थी वञे, चए न साईं तव्हां ज़रूरु अचो। मूंखे त अंदाज़ो हूंदो आहे न साईं त मुंहिंजे प्रोग्राम में घणा ख़ुशि हूंदा आहिनि, घणनि खे वरी तकलीफ़ बि थींदी आहे, पर मां सम्झां थो तव्हां मां कंहिंखे बि तकलीफ़ कान्हे। ख़ुशी थी आहे त पोइ या सूटा छॾे ॾियो। अज़ीज़ो दोस्तो मुस्लमान भाइरो, उन्हनि सहाबन किरामन मझां कुझु सहाबी मैदान जंग में दफ़न कया विया। घणा मदीने शरीफ दफ़न थिया, पर कुझु सहाबी कंहिं मजबूरी जे तहत उन मैदान जंग में जिथे जंग लॻी उते उनखे दफ़न करे छॾियो। 143 साल गुज़री विया। घणा साईं? तक़रीबन 150 साल। इस्लाम जी तारीख़ ॿुधाए थी। अल्लामा समहूदी रहमतुल्लाह अलैह वफा में लिखियो आहे। हज़रत अल्लामा अब्दुल हक मुहद्दिस दहलवी जज़्बुल क़ुलूब में लिखियो आहे। सिंध जे मशहूर मारूफ आलिम हज़रत मौलाना मखदूम मोहम्मद हाशिम छटवी रहमतुल्लाह अलैह उन पंहिंजे किताब में इन वाक़े खे निकल कयो आहे, यानी हिकिड़ो मुस्तनद वाक़ियो आहे। उहे बुज़ुर्ग लिखनि था त 143 साल गुज़रण खां बाद में उहे मुजाहिदनि जे मैदान वारी क़बरूं जेके हुयूं, मुरूर ज़माना जे करे, वक़्त गुज़रण जे करे, बरसातुनि पवण जे करे ॿाहिरि झंग में हुयूं क़बरूं, संभाल कान थी। नतीजो इहो निकितो जो उहो सॼो क़बरुनि वारो नालो निशानी मिटिजी वियो, हिकिड़ो पट जो पट नज़र अचणु लॻो। असांजे ई मुल्क में खोड़ अहिड़ा मुक़ाम आहिनि, 20, 25, 30 साल खां बाद में नालो निशानी कोन थो रहे पियो। ख़बर हूंदी आहे त हिते मुक़ाम हुयो, पर क़बरुनि जा निशान मिटिजी विया, पोयरनि संभाल कान कई, हादसाती तौर निशान ख़तम थी विया। 143 साल गुज़रण खां बाद उन जगह तां अब आपको सदे वधो हेॾे तवज्जो कयो। 143 साल गुज़रण खां बाद उन इलाइक़े मदीने शरीफ़ जे इलाइक़े मां वक़्त जे हाकिम खे पाणीअ जे नहर जी ज़रूरत पई। पहाड़नि में हिकिड़ो पाणी जो चश्मो महसूस थियो। कारेज़ूं जीअं कुदरती पाणी छॾींदियूं आहिनि, ईअं पहाड़नि मां हिकिड़ो पाणी थोरो थोरो नार जेतिरो पाणी कुदरती वहे पियो। मदीने शरीफ़ में पाणी जी ज़रूरत पई। उन वक़्त जे हाकिम ऑर्डर कयो, इंजीनियर घुराया त इहो पाणी महफ़ूज़ करे नालीअ जे ज़रिए मदीने पहुचायो त माण्हुनि खे पाणी कम ॾे। ऐं पहाड़नि में कुदरती पाणी थींदो आहे, थोरो या घणो। इंजीनियर आया, उन पहाड़ खां नाली शुरू कयूं, मदीने शरीफ़ जे तरफ़ नाली खोटींदा विया त इहो पाणी ज़ाया न थिए, पाणी कम अचे। इत्तिफ़ाक़ सां मां अर्ज़ कयो तव्हांखे त उहा नाली ईअं पट मैदान हो, उन जगह तां किरास अची कयो जंहिं जाइ ते सहाबा किराम जूं क़बरूं खोटियाऊं।
नाली खोटींदे हिकिड़ी क़बर खुली पई, क़बर जो खुली पई त क़बर जे अंदरि को इंसान सुतो पियो आहे। सुभान अल्लाह। पर हुन जे जिस्म जी हालत ईअं पई ॿुधाए त ॼण को हाणे हाणे ताज़ो हिनखे को माण्हू दफ़न करे वियो आहे। सुभान अल्लाह। चौबोल थी वियो, बाबा क़बर निकिती आहे, क़बर निकिती आहे, क़बर निकिती आहे। माण्हू गॾु थिया, सभिनि ज़ियारत कई। पोइ वॾी उमिरि जा माण्हू बि हुआ, जीअं अॼोकी हिन तारीख़ में साईं बहण साहब ॿुधायो पंहिंजो मुशाहिदो, साईं हाजी वली मोहम्मद साहब पंहिंजो मुशाहिदो ॿुधायो। इहे वॾी उमिरि जा माण्हू बि लभी पवंदा आहिनि। अहिड़े तरीक़े सां के वॾी उमिरि जा माण्हू उते हुआ, उन्हनि चयो वरी असांखे ख़बर कान्हे, पर ॿुधंदा हुयासीं त हिन मैदान में, हिन पट में फलाणी लड़ाईअ जे शहीदनि जूं क़बरूं हुयूं। सुभान अल्लाह। ऐं उहे शहीद नबी जा सहाबी हा। ही पक कंहिं सहाबी जी मज़ार आहे। वक़्त जे हाकिम खे ॿुधायूं, वक़्त जे हाकिम चयो त नालीअ खे तब्दील कयो, इहा जेका नाली आहे इहा तब्दील कयो, क़बर खे कोन खोटबो, बसि इन खे वरी बंदि कयो, नाली खे ॿिए पासे ॾों फेरायो, क़बर जी बेहुरमती कान कबी, क़बर खे दफ़न कयो, वरी दुबारो मथां मिटी वरायो। दोस्तो अज़ीज़ो, जेका ॻाल्हि मूंखे ॿुधाइणी आहे सा ही आहे। मखदूम मोहम्मद हाशिम ठटवी लिखे थो, अल्लामा समूदी लिखे थो, मौलाना अब्दुल हक मुहद्दिस देहलवी लिखे थो, इस्लाम जे तारीख़ जा मुअर्रिख़ लिखनि था त उहा जंहिंमहिल क़बर खुली त उन मैयत जी कैफ़ियत हिन तरीक़े सां हूंदी आहे, हथ सिधा हूंदा आहिनि, सौ नओं तो सुतल हूंदो आहे, पर उन क़बर वारे जी कैफ़ियत कीअं हुई त साॼो हथ खाॿे ॾोरे जे मथां ई आयल हुजे। हिन नोयत सां सभिनि चयो त हाणे क़बर खुली आहे, सहाबी जी क़बर आहे, शहीद जी क़बर आहे, नाली मटायो, क़बर खे पूरियो, पर हाणे खुलियो हूअं ई आहे इत्तिफ़ाक़ सां, ॿाह त सिधी कयोसि। हीअं छो आहे, हीअं हुजणु खपे। ख़ुदा जो कसम आहे, 143 साल गुज़रण खां पोइ माण्हू ॻरी वञे, ख़तम थी वञे, सुकी वञे, पर जंहिंमहिल हुनजे हथ खे सिधे करण जे लाइ हटायो वियो आहे त उनजो हथ बिल्कुलु ईअं नरम नफ़ीस नाज़ुक हुजे जीअं जहिड़े इंसान जो हूंदो आहे। उहो हथ पंहिंजी जॻह तां हटी सिधो थियो, पर असुल हक़ीक़त छा हुई? उन शख़्स खे का ॾोर में तलवार लॻल हुई, उन तलवार जे मथां हथ हो, जीअं जो हथ हटियो त रत ठकाव ॾेई वहणु शुरू थी वई आहे। सभई हैरान थी विया, हथ खे सिधो करे छॾियाऊं त वरी हथ पाण ई पाण उथियो आहे, पंहिंजी जॻह ते अची बीही रहियो आहे। सभिनि खे यकीन थियो त अल्लाह जो क़ुर सचो आहे त शहीद जहिड़ा आहिनि। उन्हनि जी हयाती असांखे ख़बर न आहे त कहिड़े नमूने सां हू हयात हूंदा आहिनि। अल्लाह ताला अॻु ई फरमाए छॾियो, बल अहयाउम वलाकिन ला तशऊरून, बलक उहे जहिड़ा आहिनि पर तव्हांखे उन्हनि जे हयाती जी ख़बर कान हूंदी आहे। ॿी आयत में अल्लाह ताला फरमायो त हू रिज़्क़ रोज़ी वापराईंदा आहिनि, अल्लाह ताला जल जलालु अमन वारो जे इनाम ते ख़ुशू मल्हाईंदा आहिनि। ऐं हक़ीक़त इहा ई आहे त मुंहिंजा भाउ, ही पंहिंजे फ़ानी जान खे जेको अल्लाह जे राह में कुर्बान कंदो आहे त रब जी ज़ात बाबरकात उनखे पाक हयाती अता फरमाईंदो आहे। क़ुरान करीम में ॿी हिकिड़ी आयत आहे, अल्लाह ताला फरमाए थो, इन्नल्लाह अश्तरा मिनल मुमिनीना अनफुसहुम व अमवालहुम बिअन्न लहुमुल जन्नह। अल्लाह ताला फरमायो, मां रब करीम जी ज़ात बाबरकात मोमिननि सां सौदो कंदो आहियां। या अल्लाह तूं मोमिननि सां कहिड़ो सौदो कंदो आहे? अल्लाह ताला फरमाईंदो आहे, मां मोमिननि खां माल वठंदो आहियां, मोमिननि जी जान ख़रीद कंदो आहियां, पर माल बि फ़ानी आहे, जान बि फ़ानी आहे। उहा फ़ानी माल वठंदो आहियां, मोमिन खां फ़ानी जान वठंदो आहियां। या अल्लाह सौदे में ॾेती लेती कबी आहे, कुझु ॾिबो आहे, कुझु वठिबो आहे। मोमिन तोखे जान ॾींदा, मोमिन तोखे माल ॾींदा, तूं उनखे छा ॾींदो आहे? अल्लाह ताला फरमाए थो, बिअन्न लहुमुल जन्नह, मोमिननि खां माल ऐं जान ख़रीद करे मां रब करीम उनजे एवज़ में उनखे जन्नत ॾींदो आहियां। हू मूंखे माल ॾींदा आहिनि,
हू मूंखे जान ॾींदा आहिनि मां रब करीम वरी उनखे पंहिंजी जन्नत अता फरमाईंदो आहियां माल ऐं जान फानी आहे पर मां बाक़ी रहण वारी हमेशह हमेशह जन्नत उनखे ॾेई जन्नत जो हक़दार बनाईंदो आहियां ऐं शहीद खे मां अल्लाह ताला ज़िंदा फरमायो आहे अहिड़ो ज़िंदा फरमायो आहे जो उनजे लाइ क़ुर करीम जी नस क़तई ॿुधाए थी हुनजे शहादत जे खां बाद में शहीद जे ज़िंदगीअ में जेको शक करे त जहिड़ो न आहे सो इस्लाम खां ख़ारिज थी वेंदो जेको शक करे त अलाह हिकु आहे घणा आहिनि ईमान खां निकिरी वेंदो जेको शक करे त नबी असांजो आख़िरी आहे अलाह न आहे ईमान खां निकिरी वेंदो जेको शक करे त क़ुर अलाह जो किताब आहे अलाह न आहे ईमान खां निकिरी वञे ईअं जेकॾहिं को शक करे त शहीद जहिड़ो आहे अलाह न आहे त ईमान खां ख़ारिज थी वेंदो आहे छो त अलाह ताला क़ुर में फ़ैसिलो करे छॾियो आहे त शहीद जहिड़ो आहे रसूलुल्लाह जे ज़माने में हिकिड़ो जनाज़ो खणी आया या रसूलुल्लाह हिन जो जनाज़ो पढ़ायो हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा किराम खे फरमायो वुज़ू कयो सफ़ूं ॿधो जनाज़ो पढ़ो जन खे वुज़ू हो थे वुज़ू वारा बीही रहिया जन खे न हुयोसीं वुज़ू करे आया चवनि कतारूं ॿधियऊं नबी करीम अॻियां थी बीठा अञा तकबीर अल्लाह अकबर थी शुरू कान थी आहे हिकिड़े सहाबी चयो या रसूलल्लाह मुंहिंजो हिकिड़ो अर्ज़ु आहे पाण फरमायो चओ चई क़िबला हिन जो जनाज़ो तव्हां न पढ़ो ॿियो को पढ़ाए छो न पढ़ा सही थोरो माण्हुनि खे तंबीह थिए तंबीह जे करे जनाज़ो न पढ़ोसि पाण फरमायो हिन में ॾोह कहिड़ो हो छाजी तंबीह थिए क़िबला ही निमाज़ में सुस्ती कंदो हो निमाज़ में सुस्ती कंदो यानी पढ़ंदो हो पर सुस्ती सां बेपारी वो टारे पढ़े टिपरी बुड चढ़ में सिज हुजे सांझी बि सिज लथो वञे वो देर सां पियो पढ़े फजर जो बि कर भञो भञो बसि हिकिड़े पासे सलाम वराए त सिज कनी खणी कढे पढ़ंदो हो पर सुस्ती कंदो हो तंहिंजे करे मुस्लमान आहे जनाज़ो पढ़बो पर अवी न पढ़ो त ॿियनि खे सबक थिए ॿिया सिखी वञनि त ॾिठी फलाणे माण्हू जो नबी पाक बेनिमाज़ी त कोन हो पर निमाज़ में रुगो सुस्ती कंदो हो त जनाज़ो न पढ़ायो असांखे बि सुस्ती न करणु खपे निमाज़ पढ़ूं मथां रसूल असांजो बि जनाज़ो न पढ़ाए तंहिंजे करे सुस्ती न कयो निमाज़ पढ़ो इन जे लाइ या रसूल मां अर्ज़ु थो कयां त तव्हां जनाज़ो न पढ़ायोसि हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सैयदना अबू बकर सिद्दीक़ ॾे निहारियो अबू बकर तुंहिंजो छा ख़्यालु आहे कि भला मां बि पंहिंजे साथियुनि सां गॾु आहियां जनाज़ो तव्हां न पढ़ोसि अली तुंहिंजो कहिड़ो ख़्यालु आहे कि भला जीअं ॿियनि चयो थी मां बि थो चवां जनाज़ो तव्हां न पढ़ोसि अब्दुल्लाह बिन मसूद तुंहिंजो कहिड़ो ख़्यालु आहे सलमान फारसी तुंहिंजो कहिड़ो इरादो आहे अबू हुरैरा तूं छा थो चवीं ऐं फलाना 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 सभिनि जा नबी पाक नाला वठंदा विया सभिनी चयो कि भला असां सभिनी जी मुतफ़क़ा अलैहि राय आहे त तव्हां जनाज़ो न पढ़ोसि अल्लाह अकबर मुस्लमानो अंदाज़ो कयो नमाज केतिरी अहम शइ आहे ख़ैर अल्लाह से क़ुरान पाक में सूरत तौबा जे आख़िर में फरमायो आहे लक़द जाअकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनित्तुम हरीसुन अलैकुम बिल मुमिनीन रऊफुर रहीम अल्लाह से फरमायो त ऐं ईमान वारो मां तव्हां ॾे नबी अहिड़ो मोकिलियो आहे जो तव्हां ते रऊफ़ बि आहे तव्हां ते रहीम बि आहे ऐं उन नबी जो मक़ाम अहिड़ो आहे जो का बि ॾुख सूर तव्हांखे थींदो आहे त नबी करीम खे ॾाढो ॾुखियो लॻंदो आहे हाणे रहमत वारो नबी उहो चाहे थो त मां जनाज़ो पढ़ां पर सॼी जमात चवे थी त न पढ़ो हुज़ूर करीम अलैहिस्सलाम फरमाइनि था भला तव्हां सभई था चओ सभई था चओ त ही निमाज़ में सुस्ती कंदो हो इन जे करे मां जनाज़ो न पढ़ाया भला का हिन जी नेकी सुझेव बि थी कि न मक़सद छा हो नबी करीम फरमाइनि पिया त का न का नेकी तव्हां ॿुधायो त मड़ी बहानो बणिजे त मां मोहम्मद जनाज़ो पढ़ायासि असांजो नबी रहमत लिल आलमीन नबी आहे ख़ुदा जो कसम आहे
इहो असांखे रहमत वारो नबी न मिले हा, असांजा ॾाढा बुरा हाल थियनि हा। असांजा पिरकार, असांजा अफ़हाल, असांजा किरदार, असांजी ज़िंदगी एॾी ख़राब आहे जो असीं राति जो सुम्हूं हा इंसान हुजऊं हा, ॾींहं जो उथूं हा भोला ऐं बांदर हुजऊं हा, शक्लूं तब्दील थी वञनि हा, पर अलाह पाक उन रहमत वारे नबी जे सदके असांजे ऐबनि खे ढके छॾियो। केॾा बि गुनाहगार आहियूं पर मोतबर आहियूं, केॾा बि बदकिरदार आहियूं पर मोतबर आहियूं। इहो सदको आहे मदीने वारे साईं जो, उन रहमत वारे नबी जे सदके में बचा पिया आहियूं जो ऐबन हूंदे बि ख़ुदा ताला असांजा ऐब नथो उघाड़े। अल्लाह ताला जे हबीब करीम सहाबा खे फरमायो, भला का नेकी तव्हांखे हिन जी सुझे उहा ॿुधायो त मां ग़रीब जो जनाज़ो थो पढ़ां। हिकिड़ो सहाबी उथी बीठो, साईं हिकिड़ी हिन जी नेकी मूंखे यादि आहे। कहिड़ी? कि भला तव्हां फलाणी लड़ाईअ तां वापसि थिया हुयो, पोइ मदीने शरीफ़ अची रहिया हुयो, रस्ते में मंझंदि थी वई हुई, फलाणी वादीअ में घाटा वण हुआ, पाणीअ जो बि उते तलाउ हो, पोइ साईं जन उते आराम बि फरमायो ऐं उन जॻह ते पाणी बि वापरायो, तव्हांजो लश्कर बि उते वेही रहियो, अवां बि सुम्ही पिया, अवां जी जमात बि आराम में सुम्ही आराम पई करे। ही जो जनाज़ो पियो आहे इन खे मूं ॾिठो त जाॻी रहियो हो, मुजाहिदनि जे मथां पहरो ॾेई रहियो हो, मुजाहिदनि जे मथां पहरो ॾेई रहियो हो। नबी करीम जी ज़ात बाबरकात फरमायो, सव्वू सुफूफकुम, सफ़ूं सिधियूं कयो, सभिनी सफ़ूं सिधियूं कयूं। रहमत लिल आलमीन जी जनाज़े जी नमाज़ पढ़ाए सलाम वराए दुआ फरमाई। उन खां बाद में ख़ुदा जे हबीब फरमायो, अबू बकर तूं मशवरो थो ॾीं त मां हिन जो जनाज़ो न पढ़ां, उमर तूं मशवरो थो ॾीं त मां हिन जो जनाज़ो न पढ़ां, उस्मान तूं मशवरो ॾेई रहियो आहे त मां हिन जो जनाज़ो न पढ़ां, अली तुंहिंजी सलाह आहे त मां हिन जो जनाज़ो न पढ़ां, तव्हां सभिनी जो मशवरो आहे त मां हिन जो जनाज़ो न पढ़ां। पर इन पहरेदारीअ जे करे अल्लाह जो हुकुम आहे त मुहम्मद करीम मुजाहिदनि जे पहरेदार जो जनाज़ो पढ़। अल्लाह अकबर, या रसूल अल्लाह, आप चार यार अंदाज़ो कयो, हू शहीद कोन्हे, हू मुजाहिदनि जो चौकीदार आहे। मुजाहिद हुजण अञा अॻिते, मुजाहिद खां अॻिते वरी शहादत जो मक़ाम अञा अॻिते आहे। न को शहीद आहे न को मुजाहिद आहे, बल्कि मुजाहिदनि जो पहरेदार आहे। त अल्लाह जो हबीब फरमाए थो त रब मूंखे फरमाए थो त इन मुजाहिदनि जे पहरेदार जो तूं जनाज़ो पढ़, मां रब्बुल आलमीन जी ख़ुशी आहे, मां रब इन में राज़ी आहियां। अवां इन मां अंदाज़ो लॻायो त ख़ुदा जे राह में जिहाद करणु, ख़ुदा जे राह में सिर क़ुर्बान करणु, ख़ुदा जे राह में गाज़ी थियणु, ख़ुदा जे राह में दीन जे सरबुलंदी जे लाइ घर बच्चा ॿार क़ुर्बान करणु अल्लाह खे केॾो पसंदि आहे। हिकु त रब करीम मरण खां बाद में बि हुनखे हयाती थो अता फरमाए। ॿिए नंबर में हुनजो एॾो वॾो मक़ाम आहे जो सभु सहाबी चवनि त मुस्तफ़ा जनाज़ो न पढ़ाए, पर अल्लाह चवे त मुजाहिदनि जो पहरेदार आहे, जनाज़ो पढ़ियो वञे। अवां इन रोशनी में इस्लाम जे सरबुलंदीअ जे लाइ लड़ंदड़नि जे तारीख़ ते नज़र विझो। सोणो इमाम हुसैन सभु चो रज़ी अल्लाह ताला अन्हु। तव्हांखे ख़बर आहे त करबला में कुर्सी जे लाइ वियो, अलाए छा चयो मां न ॿुधो, ॾाढे थोरो चओ, मां ॿोड़ो कोन आहियां न को चरियो आहियां, पर अवां खां इन जे करे थो चवरायां त अॼुकल्ह हिकिड़ो गिरोह पैदा थियो आहे, टोलो पैदा थियो आहे, जेके किताब बि लिखनि था, तक़रीरूं बि कनि था, तबलीगूं बि कनि था ऐं खुल्लम खुल्ला चवनि था त हुसैन नाहक ते हो, यज़ीद हक़ ते हो। अवां जो छा ख़्याल आहे? इहे सचा या कूड़ा? पक तो त वरी लंघाए छॾियो कम अॻिते, कूड़ा वरी कूड़े जा बि पुट। दोस्तो, नार्थ नाज़माबाद कराची में कॾहिं वञणु थिएव, मां तव्हांखे एड्रेस थो ॿुधायां। उते हिकिड़ो बंगलो आहे नार्थ नाज़माबाद में, कराची में।
उन्ही जे मेन गेट ते ॿाहिरां लिखियो पियो आहे दारुल यज़ीद, यज़ीद जो घर। ऐं तव्हां शायदि कॾहिं कॾहिं शायदि ॿुधंदा बि हुजो, रेडियो कॾहिं कॾहिं ॿुधंदा हूंदव। अॼुकल्ह टीवी अची आहे, माण्हू रेडिया छॾे ॾिना। हुनजो रेडियो ते हू कॾहिं कॾहिं दर्से क़ुरान बि ॾींदो आहे। हुनखे चवंदा आहिनि मौलाना बलीगुद्दीन, ॻाल्हाइण जो वॾो होशियार आहे। ई घर उन्ही जो आहे, उनजो नज़रियो आहे। असांजी मीडिया जो हाल त ॾिसो, पाकिस्तान मुस्लमाननि जे अक्सरियत जो मुल्क आहे ऐं हिकिड़ो नज़रियाती दुनिया में ममलकत ठही आहे। नज़रिये जे बुनियाद ते उन्ही नज़रियाती मुल्क में, मुस्लमाननि जे अक्सरियत वारे मुल्क में अहिड़े शख़्स खां रेडियो ते तक़रीर कराई थी वञे जंहिंजो नज़रियो इहो आहे त इमाम हुसैन ना हक़ ते हो, यज़ीद हक़ ते हो। मां हिकिड़े दफ़े ख़ुदि हुनजी पंहिंजी तक़रीर ॿुधी। सुबुह जो टाइम हुजे, मैं पंहिंजे घर वेठो हुउसि, रेडियो खुलियो पियो, तक़रीर पियो करे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे सफ़ाई सुठाईअ सां प्यार हो। उहो ॻाल्हाइण जो होशियार आहे, ज़हर ॾींदो आहे पर अहिड़े अंदाज़ में जो अॻे खे ख़बर ई कान पवंदी आहे, पर हुनखे ज़हर जी टिकियो खाराए वेंदो आहे। कि नबी करीम अलैहिस्सलाम खे सफ़ाई सां ॾाढो प्यार हो, नबी करीम खे ख़ुशबू सां ॾाढो प्यार हो, नबी करीम ॾाढो ख़ुशबू खे पसंदि कंदा हुआ। असां मुस्लमाननि जो बि फर्ज़ आहे सफ़ाई सुठाई ख़ुशबू खे पसंदि कयूं। हता कि एतिरे क़दुरु नबी करीम खे सफ़ाई सां ऐं ख़ुशबू सां प्यार हो जो नबी करीम अलैहिस्सलाम ख़ुशबू लॻाईंदा हुआ, एतिरी लॻाईंदा हुआ जो हुन ख़ुशबू जे करे नबी करीम जो पघर बि ख़ुशबूदार थी वियो। सुभान अल्लाह त कयो, पर सम्झो त कोन। हू छा चई वियो, ॻाल्हि त सुठी करे वियो, पर तव्हांखे सम्झ में न आई। इहा ई त वहिल आहे न सही। इहो ई त असांजे मथां मुसीबत आहे जो ॿुधंदा आहियूं पर सम्झंदा कोन। हिकिड़े माण्हू चयोसि इमाम हुसैन खे 72 तीर लॻा, चई सुभान अल्लाह। वरी मोरी साहब चयो साईं अलाह साईं क़यामत जे ॾियारे असांखे शल जन्नत नसीब करे, चई तौबह तौबह तौबह। हाणे हुन छा चयो त नबी करीम खे ख़ुशबू सां प्यार हो, एतिरी त ख़ुशबू हणंदा हुआ, एतिरी हणंदा हुआ, एतिरी हणंदा हुआ जो नबी करीम जे पघर में बि ख़ुशबू जो असर थी वियो। हाणे तो चयो सुभान अल्लाह, पर हक़ीक़त ईअं न आहे। रसूलुल्लाह जो पघर अज़ ख़ुदि ख़ुशबूदार हो, या अतर जे करे ख़ुशबूदार हो। अल्लाह अकबर कबीरा। मदीने शरीफ़ में बुखारी शरीफ़ जी हदीस आहे, मदीने शरीफ़ में हिकिड़ी औरत हुज़ूर जी ख़िदमत में आई, या रसूल अल्लाह मां न्याणीअ जी शादी थी करायां, ग़रीबी हाल आहे, अवां वटि का ख़ुशबू हूंदी, अवां खे तोहफ़े में मिलंदी हूंदी, मुंहिंजे न्याणीअ जे लाइ ख़ुशबू जी इनायत थिए त मां शादी वारी राति न्याणी खे ख़ुशबू हणां। हुज़ूर सही फरमायो सुभाणे तूं का बोतल खणी अचिजांइ, ऐं तोखे ख़ुशबू ॾींदुसि। बुखारी शरीफ़ में लिखियो पियो आहे, हदीस पाक में लिखियो पियो आहे, ॿिए ॾहाड़े ते उहा माई हुज़ूर जी ख़िदमत में बोतल खणी वई। पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम घर खां ॿाहिरां खजियुनि जे हेठां वेठा हुआ। खजीअ जी छांव घाटी न थींदी आहे, अधु उस अधु छांव, गर्मी जी मौसम हुई। महबूब करीम अलैहिस्सलाम उन्ही में वेठा हुआ। माई खे फरमायूं तो बोतल हणंदी आहे, चई क़िबला हा, चई मूंखे ॾे। उनखां बोतल वठी हुज़ूर जे जिस्म ते पघर हो, पंहिंजे पेशानी तां पंहिंजे ॿाहुनि तां पघर खे लाहे 2-3 कतरा उन शीशी में बंदि करे हुज़ूर हुनखे ॾिना त घर वञ, हिन में का बि तेल वग़ैरह मिलाए पंहिंजे न्याणीअ खे लॻाए छॾिजांइ। औरत खणी वई, शादी जे राति उन में ॿियो तेल मिलायईं, शादी जे राति पंहिंजे न्याणीअ खे ख़ुशबू लॻायईं। ख़ुदा जो कसम आहे, हदीस पाक में लिखियो पियो आहे, उहा औरत 90 साल जी उमिरि में वफ़ात कई, पर 90 साल हुन जे जिस्म मां ख़ुशबू न वई। या रसूल अल्लाह, हक़ चार यार। अवा तरगो सोची दो तुंहिंजी माई वीचारी खे 90 साल ख़ुशबू न वई, पर अञा अॻिते त ॿुध न। हुज़ूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उन पसीने मुबारक जी मौजज़ो हुयो त उन औरत खे जेका बि औलाद ॼमंदी तंहिं में बि ख़ुशबू हूंदी हुई। उनखे बच्चा ॼावा, उन धीअरूं ॼाऊं, पुट ॼावा,
उनमें बि ख़ुशबू हूंदी हुई। एतिरे क़दुर जो मदीने शरीफ़ में मशहूर थी वियो ख़ुशबू वारो घर। फलाणो घर कहिड़ो चयो? ख़ुशबू वारो घर। मुंहिंजा दोस्त, रसूलुल्लाह जो पसीनो ख़ुदि मुश्क अंबर खां वधीक ख़ुशबूदार हो। मुंहिंजे महबूब करीम जे पसीने जी छा ॻाल्हि आहे। रब्बुल आलमीन जो कसम आहे, मदीने जे जंहिं बि घिटी मां रसूलुल्लाह मटे वेंदा हुआ, हफ़्तनि जा हफ़्ता गुज़री वेंदा, घटीअ मां ख़ुशबू पई ईंदी। जंहिं सैर सां साजन हलियो से सैर सभु सुरहा थिया, मां भाया मण मुश्क जा ऐं अतर हारींदो वियो। बहरहाल इहो मौज़ू पंहिंजी जॻह ते अर्ज़ पे कयुमि त हिकिड़ो अहिड़ो ग्रोह पैदा थियो आहे जेके चवनि था त इमाम हुसैन नाहक ते हो ऐं यज़ीद हक़ ते हो। छो त इमाम हुसैन कुर्सी जे लाइ वियो हो, इक़्तिदार जे लाइ वियो हो। मां तव्हांजे ख़िदमत में अर्ज़ कयां त क़तई ग़लति आहे। इमाम हुसैन आली मक़ाम खे नबी करीम जहिड़े ई फरमायो हो, अल हसन वल हुसैन सय्यदा शबाब अहलल जन्नह। मुंहिंजो प्यारो हसन ऐं मुंहिंजो प्यारो हुसैन जन्नत जे जवाननि जा सरदार आहिनि। अदाजन खे रसूलुल्लाह जहिड़े ई जन्नत जी ख़ुशख़बरी ॾे, उनखे कहिड़ी ज़रूरत पई आहे जो मदीनो छॾे इराक जे शहर में सरज़मीने कूफे में वञी ऐं उते मुंहिंजा दोस्त करबला में इमाम हुसैन आली मक़ाम सिर कटाए। का ज़रूरत कान हुई, न कुर्सी जी ज़रूरत हुई। इमाम हुसैन खे मुरीदनि जी कमी कान हुई, हज़ारे न लखे मुरीद हुआ। मदीने शरीफ़ में हथनि धोराइण वारा हुआ, नज़राननि ॾियण वारा हुआ। सुबुह खां शाम ताईं हज़ारे माण्हू ज़ियारत ते अचण वारा हुआ, अक़ीदत जा गुल विछाइण वारा हुआ। इमाम हुसैन आली मक़ाम जे दीदार जे लाइ सिकंदा हुआ माण्हू। उनखे कुर्सी जी ज़रूरत कहिड़ी आहे, जंहिंजो माण्हू माल तंहिंखे कहिड़ो काल। मुंहिंजा अदा जा हज़ारे मोतक़द हुजनि, उहो छाजे लाइ, छा कंदो कुर्सी खे, छा कंदो इक़्तिदार खे। असुल ॻाल्हि इहा हुई त यज़ीद जंहिं महिल इक़्तिदार ते कब्ज़ो कयो त यज़ीद में बुरियूं बुरियूं आदतूं पैदा थी पियूं। इक़्तिदार खां अॻे कुझु न कुझु चङो हो ऐं हुयो बि मुस्लमान, काफ़र बि कोन हो। अल्लाह खे हिकु करे मञींदो हो, नबी खे आख़िरी नबी मञींदो हो, क़ुरान खे अल्लाह जो किताब चवंदो हो, सॾाईंदो मुस्लमान हो, काफ़र हिंदू कोन हो। पर हुन में ख़ामियूं कहिड़ियूं? शराब पीअंदो हो, ज़िना कंदो हो, जुआ खेॾंदो हो, कुता ई रिछ वेढ़ाईंदो हो। एतिरे क़दुरु तारीख़ में लिखियल आहे त उन ख़बीस खे भोलनि बांदरनि सां एॾो शौक़ु हो। हिकिड़ो भोलो मरी पियुसि, 4 ॾींहं पथर करे वेही रहियो, माण्हू फातिहा ते पिया अचनि थिया। रज़ा अलाह जी से तुंहिंजो बांदर मरी वियो। नाला लिस्ट में लिखराई, जेके न अचनि पिया तन खे सज़ा पियो ॾे। फलाणा छो न मूं वटि आया? इंतिहा दर्जे जो फासिक, इंतिहा दर्जे जो फाजिर, इंतिहा दर्जे जो शराबी, इंतिहा दर्जे जो ज़ानी पैदा थी पियो ऐं वेठो वरी मुस्लमाननि जे कुर्सी ते हाकिम थी। इमाम हुसैन आली मक़ाम खे ख़बर पई। इमाम हुसैन आली मक़ाम फरमायो त मां इन सां जंग कंदुसि। अज़ीज़नि, क़रीबनि, संगतिन, माइटनि मनव कई। धूड़ वञी पाए, तव्हां मदीने वेठा हो, हू केतिरो परे कूफे में तव्हां खां तो कई सवे महल परे आहे। इमाम हुसैन आली मक़ाम फरमायो त ॻाल्हि ॿुधो, जेकॾहिं मां सब्र करे वेठुसि ऐं हिन जी बदमाशनि खे ॾिसी को आवाज़ न उथारियो त तव्हांखे ख़बर हुजणु खपे त मुंहिंजो मुहम्मद करीम आख़िरी नबी आहे, त मां वरी आख़िरी नबी जो आख़िरी ॾोहटो आहियां। मूंखां बाद में क़यामत ताईं कंहिं नबीअ जो ॾोहटो कोन ईंदो। मुंहिंजे नाने ते नबूअत ख़तम आहे ऐं मां हुसैन नबी करीम जो आख़िरी ॾोहटो आहियां। मूंखां पोइ नबी जो ॾोहटो केरु कोन ईंदो। जे मां सब्र करे विया त तारीख़ सुभाणे लिखंदी, तारीख़ सुभाणे ॿुधाईंदी। दादा हुसैन बि यज़ीद सां सुलह कयो हो, सब्र करे वेही रहियो हो। हुन जे शराब नोशी ते आवाज़ कोन उथारी, हिन जे ज़िना ते आवाज़ कोन उथारी, हुन जे बुरनि कमनि ते आवाज़ कोन उथारी। ॿिया बि चवंदा दादा असांजो छा वञे, असांखे बि सब्र करणो आहे। हुसैन आली मक़ाम फरमाए थो मूंखे बुराईअ जे ख़िलाफ़ आवाज़ उथारणो आहे, जिहाद करणो आहे। जे दुनिया खे पतो पइजी वञे त हुसैन सब्र न कयो आहे, असांखे बि सब्र करणो कोन्हे को। असां वरी छा चवंदा आहियूं, अबा धूड़ वञी पाए, असांजो छा। वरी ॿियो छा चवंदो, हदीसूं ठाहींदा हो पंहिंजूं, अबा सभु का ॿकरी पंहिंजे पाए टंग बि। अलाए किथां हदीसूं सिखिया हुए।
अलाए कहिड़ा तव्हांजा मुहद्दिस पैदा थिया जेके तव्हांखे सेखारींदा था वधनि पिया। मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो आहे, मन रआ मिनकुम मुनकिरन फलयुगय्यिरहु बियदिही व इल्लम यस्तति फबिलिसानिही व इल्लम यस्तति फबिक़ल्बिही हाज़ा हुवा अदअफुल ईमान। रसूलुल्लाह फरमाए थो, अवामा जेकॾहिं को बि माण्हू का बुराई ॾिसे उन बुराई खे हथ सां रोके। जे हथ सां नथो रोके सघे त ज़ुबान सां रोके, पर जे ज़ुबान सां नथो रोके तो भला दिल में तो उनके बुरो समझे। पर नबी करीम फरमाए तो रुगो दिल में बुरो समझण या ईमान जे कमजोरी की निशानी है। सरकार फरमायो, अस्साक़ितु अनिल हक़्क़ि शैतानुन अख़रसो, हक़ जी ॻाल्हि जेको न चवे, हक़ खे ॾिसी छुपाए, सरकार फरमाइनि था इहो गूंगो शैतान आहे। सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, क़यामत जे ॾिहाड़े हिकिड़े निमाज़ी खे, हिकिड़े दाढ़ी वारे खे, हिकिड़े आबिद खे, हिकिड़े तहज्जुद गुज़ार खे, हिकिड़े नफ़ल पढ़ण वारे खे, हिकिड़े क़ुरान पढ़ण वारे खे, हिकिड़े दीनदार खे ख़ुदा दोज़ख में विझंदो। मलाक चवंदा, मोला हे निमाज़ी आहे, हे हाजी आहे, हे तहज्जुद गुज़ार आहे, हे इशराक पढ़ंदो आहे, हे क़ुरान जी तिलावत कंदो आहे, ही नेक आहे, मोला तो हिन खे दोज़ख में छो विधो? अल्लाह ताला फरमाईंदो, हाओ नमाज़ी आहे, नेक आहे, ज़ाहिद आहे, परहेज़गार आहे, तहज्जुद गुज़ार आहे, पर पाड़े में बुराई ॾिसंदो हो, पुछंदो कोन हो, उन्हीं जे एवज़ मां दोज़ख में मोकिलियो अथमांसि। अॼुकल्ह मुआशिरो बर्बाद छो थियो आहे? ठहियो इन ठहियो खानो ख़राब कयो आहे। जेकॾहिं सभु मुस्लमान अज़म इरादो कनि त न असां पंहिंजे मुहल्ले में, पंहिंजे ॻोठ में, पंहिंजे इलाइक़े में बुराई आणण न ॾींदासीं, त ख़ुदा जो कसम आहे अल्लाह ताला मुस्लमाननि में एॾी कुवत रखी आहे जो बुराई जी पाड़ पटिजी वञे, असांजो मुआशिरो नूर अला नूर बणिजी वञे। पर इहो ठहियो करे पाण में जो बुराई आहे त ॿिए जे बुराई खे बर्दाश्त कयो वेठा आहियूं। यकीनन मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, अल्लाह जे अज़ाब खे असां दावत ॾियूं पिया। अॼु पूरी दुनिया में ॾिसो त मुस्लमान ख़्वार ख़राब आहे। बोस्निया में मुस्लमान पादर थो खाए, चिचनिया जा मुस्लमान पादर पिया खाइनि, सर्ब मुस्लमान हम जूता पिया खाइनि, फिलिस्तीन में मुस्लमाननि ते अज़ाब थी रहियो आहे, इराक में मुस्लमाननि ते अज़ाब थी रहियो आहे। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, अफ़गानिस्तान में मुस्लमान बर्बाद थी रहिया आहिनि। छा सबबु आहे? इहो ई सबबु आहे जो असां रसूलुल्लाह जी दामन छॾे ॾिनी आहे। अगरि महबूब करीम जी दामन पकड़ियूं, बुराईअ खे बुरो चऊं, बुराईअ जो मुंहिंजा दोस्त मुक़ाबिलो कयूं ऐं बुराईअ खे मिटाइण जी कोशिशि कयूं, सभई गॾिजी कोशिशि कयूं। न हिकिड़े मौलवीअ जो कमु आहे, न हिकिड़े मुल्ला जो कमु आहे, सॼे मुआशिरे जो कमु आहे। जंहिं चयो आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह, उन सभिनी जो कमु आहे। जेकॾहिं सभु उथी खड़ा थियो त ख़ुदा जो कसम आहे दुनिया मां बुराईअ जो नालो ई मिटिजी वञे। त इमाम हुसैन आली मक़ाम उन बुराईअ खे मिटाइण लाइ, हक़ जे कलमे खे बुलंद करण जे लाइ मदीने शहर खे छॾियो आहे, पंहिंजा अज़ीज़ करीब वठी सफ़र कयो आहे। सफ़र करे यज़ीद सां मदे मुक़ाबिल थी मुक़ाबिलो कयो आहे। ज़ाहिर में त इमाम हुसैन खे शहादत मिली, ज़ाहिर में त यज़ीद कामयाब थियो, पर ख़ुदा जो कसम आहे दुनिया चवे थी त न हुसैन कामयाब थियो, यज़ीद नाकाम थियो। कत्ले हुसैन असल में मर्गे यज़ीद है, इस्लाम जिंदा होता है हर करबला के बाद। ज़ाहिरी तरह यज़ीद खे कामयाबी मिली ऐं हुसैन खे ज़ाहिरी तरह शिकस्त मिली, पर ख़ुदा जो कसम आहे अॼु लखे किरोड़े हुसैनी सॾाइण लाइ माण्हू तयारु आहिनि, यज़ीदी सॾाइण लाइ केर बि तयारु कोन्हे। दिल में जेकॾहिं को यज़ीदी खणी पाण खे चवराए त पोइ दुनिया जे थुकुनि खां पाण खे यज़ीदी कोन थो सॾाए। दिल में हुनजी मर्ज़ी हुसैनी सॾाइण लाइ सभु को नंढो चाहे वॾो तयारु आहे, छो त सभु कंहिंखे ख़बर आहे त हुसैन आली मक़ाम उहा मंज़िल मानी जो कंहिंखे बि इहो मक़ाम ऐं मर्तबो कोन मिलियो। बेटा साहब रहमतुल्लाह अलैहि फरमायो न त सख़्ती शहादत जी निसोरो ई नाज़, सख़्ती शहादत जी निसोरो ई नाज़ के रिंद परूड़ नाराज कज़िए करबला जो। सूरह गॾिया सूर हैं, सूरह गॾिया सूर हैं, खड़ग खिलो लकन हणन सिर सिरन ते, हाकारीन हणन किरन कंध नचन रणुग जो राड़ो थियो। सूरह मरी सोभ खे त दिल जा वहम विसार, हण भाला वेड़ो भाकुरे आदि ढालम ढार, मथा तेग तरार मार तमोचारो थे।
इमाम आली मकाम रज़ी अल्लाह तआला अन्हु करबला मल्हाए ॾेखारी ऐं दुनिया खे सबक़ ॾेई ॿुधायो त नंढे वॾे ते कोन्हे, घणे थोरे ते कोन्हे। अल्लाह ताला क़ुरान पाक में फरमायो आहे ला तहनु वला तहज़नु व अंतुमुल आलौन इन कुंतुम मुमिनीन। गम न कजो, सुस्त न थिजो, भली तव्हां थोरड़ा हुजो पर मां रब तव्हांखे हमेशह सरबुलंद कयो आहियां। कंहिं पे चयो त अंग्रेज़ जो सिज लहंदो, मुंहिंजा जाथे बि सिज हूंदो हो उते अंग्रेज जी बादशाही हूंदी हुई। सूर्य बादशाह जो सिंध में मुंहिंजा दोस्त इक़्तिदार हो या मुरीदी हुई, पर इन मर्द मुजाहिद हुसैनी सुन्नत खे ज़िंदा करण जे लाइ मैदान में लही पंहिंजो सिर बि कुर्बान कयो, जमात खे बि कुर्बान कयो। कुर्बानी ॾिबी आहे त पोइ मज़ो थींदो आहे। अॼु असांजो बर्रे सगीर अंग्रेज जे पेरनि खां आज़ाद आहे। अल्लाह ताला असांखे आज़ाद मुल्क अता फरमायो आहे। हज़रत सूर्य बादशाह जो कौल मशहूर आहे। पाण फरमाईंदा त 100 साल गिदड़ थी जीअण खां हिकिड़ो ॾींहुं शेर थी ज़िंदा रहो भलो आहे। 100 साल हुजो गिदड़ थिया वेठा हुजो, इहा 100 साल जी ज़िंदगी कम जी न आहे। हिकिड़ो ई ॾींहुं तव्हांखे मिले पर शेर थी ॾेखारियो। शेर ख़ुदा जो बचो हो न साईं, तव्हांजो बचो वादा ॾाढो त चौकाइजो बचड़ो हो। इहो मां इन जे करे तव्हांखे अर्ज़ु कयां था। ॻारो कंहिं दोस्त मुक़रर फरमायो न त के माण्हू चवनि था त पीर पागारो सैयद न आहे, पीर आहे राशिदी आहे, सैयद न आहे। रब्बुल आलमीन जो कसम आहे, हर मर्ज़ जो इलाज आहे पर हसद जो इलाज ई कोन्हे। हर मर्ज़ जो इलाज आहे। दुनिया में जेके भी मुहलिक मर्ज़ आहिनि उन्हनि जी बि दवा ईजाद थी वई आहे, पर हसद अहिड़ी बुरी शइ आहे, इन जो इलाज ई कोन्हे। माण्हू जॾहिं कंहिंसां न ठहंदो आहे न पोइ कई ऐब कढंदो आहे। ज़ाल ऐं मुड़ुस कोन ठहंदा हुआ, मुड़ुस त वीचारो नेक सालियो पर माई का हुनखे मिड़ी न भाईंदी। माई हिकिड़े ॾींहुं हुनखे तानो हुयो त तूं बुज़ुर्ग थो सॾाए, पीर थो सॾाए, दरवेश थो सॾाए। असां ॿुधो आहे त अलाह जा वली उॾरंदा आहिनि, तूं उॾरी त कोन थो ॾेखारी। हिन चयो भई हिनखे को वरी को करामत ॾेखारियां पंहिंजी। हफ़्तो खनि तरसी पंहिंजे करामत जे ज़ोर ते घर जे मथां उॾरियो। माईअ ॾिठो सुञातई कोन अलाए केरु आहे। ॿिए ॾिहाड़े टे ॾिहाड़े माई थी मुड़ुस खे चवे त मारिया तूं दरवेश सॾाईंदो आहे, दरवेश उॾरंदा आहिनि, मूं पंहिंजे घर जे मथां टियों ॾिहाड़ो हिकिड़े खे उॾरंदे ॾिठो, तूं त कॾहिं कोन उॾरियो आहे। मुड़ुस चयो कूड़ थी हणे, वरी कीअं उॾरंदा? माण्हू चए न न मूं ॾिठो आहे, पको पियो करे। मुड़ुस चयो न न कूड़ थी हणे। चयो न न मूं सची ॾिठो आहे, मूंखे हेॾो कसम आहे। चई पक? चई पक। चई सुञातो ई? चई न। केरु हो? चई अलाए। चई इहो आऊं त हुउसि। त माई थी चए हक़ ते पासीरो पासीरो पिए वे। मूं बि चयो इहो जेको तूं पासीरो पासीरो पियो हली, तो इन जे करे तूं हे न भई अणपईअ जा पार। मुंहिंजा दोस्त जेकॾहिं अणपई आहे त पोइ कई ऐब नज़र अचनि था पिया। ख़ुदा जो कसम आहे, जे सैयद मोहम्मद राशिद सिंध में सैयद कोन्हे त पोइ केर बि सैयद कोन्हे। हज़रत मोहम्मद राशिद रहमतुल्लाह अलैह सचो हुसैनी आहे। मोहम्मद राशिद जे नाले जे पुठियां राशिदी खानदान सॼो आहे। मोहम्मद राशिद खां मथे इन खानदान खे लकियारी खानदान सॾिबो आहे। इहे मुंहिंजा दोस्त हज़रत सैयद अली मक्की रहमतुल्लाह अलैह जो खानदान आहे, जेको मक्के खां राजा दल्लूराय जे दौर में असांजे सिंध में आयो हुयो। मुंहिंजा दोस्तो इस्लाम जे सरबुलंदी जे लाइ तानी पेटे पट हल अल्लाह ताला हुनखे मुंहिंजा दोस्तो नबी करीम जे खानदान में शामिल फरमायो आहे। ऐं पीर साईं जे लाइ इहो चवनि त सैयद न आहिनि, इहो हसद जी ॻाल्हि आहे। दुआ कयो अल्लाह ताला असांखे हसद जे मर्ज़ खां बचाए छॾ। मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो मुस्लमान भाइरो, त हज़रत सूर्य बादशाह रहमतुल्लाह अलैह बि पंहिंजे बाबे सोणे अली मुर्तज़ा वारी सुन्नत पूरी कई, हुसैन वारी सुन्नत पूरी कई। जे हुसैन करबला में यज़ीद जे आॾो कोन झुकियो, हज़रत सूर्य बादशाह रहमतुल्लाह अलैह ईअं बि अंग्रेज़ जे आॾो कोन झुकियो। आख़िरी वक़्त में चयो हो न त रुगो माफ़ी घुर, तोखे छॾे ॾियूं, रुगो तूं माफ़ीनामे ते दस्तख़त कर, तोखे छॾे था ॾियूं, आज़ाद था कयूं। हज़रत सूर्य बादशाह रहमतुल्लाह अलैह जो कौल मशहूर आहे, संदन तंबीहुल फुक़रा में लिखियो पियो आहे। पाण फरमाइनि था, जेकॾहिं मां अंग्रेज़ सां सुलह करण जे लाइ कॾहिं सोचींदो आहियां
त मूंखे शक थींदो आहे त मां हुसैनी आहियां छा या न, पर जॾहिं मूंखे यकीन थींदो आहे त मां हुसैनी आहियां त मां ख़्याल ई लाहे छॾींदो आहियां जेको हुसैनी हूंदो आहे सो अंग्रेज़ सां कॾहिं बि ठाह न कंदो आहे। मुंहिंजा दोस्तो, न मर्द मुजाहिद पंहिंजो सिर त्री ते रखी अल्लाह जे राह में नज़रानो ॾेई पाण खे कुर्बान कयो, पंहिंजे जमात जी कुर्बानी ॾिनी। पर मुंहिंजा दोस्तो अज़ीज़ो, अंग्रेज़ पलीत सां ठाह कोन कयो। संदुसि नारो हो त वतन या कफन, या कफन असांजे सिर सां ॿधल हूंदो या ही वतन आज़ाद कराईंदासीं। वतन वारी मुराद आहे क़ौमी वतन वारी ॻाल्हि न आहे। वतन जी मुराद आहे त हिन वतन खे असां ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह जे नारे सां आबाद कंदासीं। हज़रत सूर्य बादशाह जो मज़हबी नारो हो, हज़रत सूर्य बादशाह जो मज़हबी नज़रियो हो। हज़रत सूर्य बादशाह रहमतुल्लाह अलैह हिकिड़ो दीन इस्लाम जो अलम बरदार हो। हाजी वली मोहम्मद साहब तव्हांखे ॿुधायो त असांजो मज़हबी रहनुमा हो, ऐं जंहिंजो मज़हबी रहनुमा न आहे मल्ला शेख लहू फशैख़ुहु शैतान, जंहिंजो मुर्शिद न हूंदो आहे हुनजो मुर्शिद शैतान आहे। असांजे सूर्य बादशाह रहमतुल्लाह अलैह जो फरमान आहे, जे असां हूंदासीं त ठीकु, जे न हूंदासीं त दुनिया ॾिसंदी त असांजी कुर्बानी कहिड़ो रंग थी लॻाए पई। मुंहिंजा दोस्तो, सूर्य बादशाह जे मथां ॻाल्हाइण सिज खे आईनो ॾेखारणो आहे। सूर्य बादशाह जी ज़िंदगी खुलो किताब आहे। उन खुले किताब खे तव्हां असां पंहिंजे आॾो रखूं ऐं उन मां सबक हासिल कयूं। मूंखे ख़्याल कोन हूंदो त कोई हिमोरने में बि शर ते वेठा आहिनि, पर अॼु ख़बर पई त माशा अल्लाह शर बि आहिनि पर जवाब सां बि गॾु आहिनि। अल्लाह से तव्हांजी असांजी हाज़िरी क़बूल कंदा। वमा तौफ़ीक़ी इल्ला बिल्लाह व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन। या अल्लाह असांजी हाज़िरी क़बूल फरमा। या अल्लाह पंहिंजे हबीब जे सदके असां जो कुझु ॿुधो ॿुधायो आहे उन ते अमल जी तौफ़ीक़ अता फरमा। या इलाहुल आलमीन, जन दोस्तनि ही बहितरीन सुहिणो प्रोग्राम सजायो आहे, मुंहिंजा मौला उन्हनि जे माल में, ईमान में, दीन में, बचन में बरकतूं नसीब फरमा। या अल्लाह